मोला ये बता रे नकटी कहीं के, शादी के नाम सुने हस पल्ला भागे हवस। चक्कर थोड़ी ना चलत कोनो टूरा तीन। हाँ, चलत हवय। मैं ह भाग गे रहे हवं वो। वो टूरा खुदे मना कर दिस हवय। जा आवत हंव तोर बाबू तीन बात करहूं कहिके। मारहूं रहापट में जग ले आंखी बढ़ही रे भोसड़ी कहीं के। अउ का कहत हस तेहा? होश में हवस? अतेक हिम्मत हो गे हे तोर? भाग गे रहेंव कहत हस। उही कोती नइ रहितेस का, हुरकाय बर आ हवस? नकटी कहीं, शरम तको नइ आवत तोला। एमा का शरम वाली बात हे वो? अपन मर्जी से करबो शादी। तुमन कोकरो तीन कर दू शादी, थोड़ी ना करबो हम। हाँ, हमू मन ह कोनो जोर जबरदस्ती नइ करेन। फेर ये दे बताबे तभे तो करबो कि अपन मर्जी से भाग जाबे। ये दे नाक ला कटाए बर तुले हवस, नकटी कहीं के। ये तो ओ टूरा आवत होही बात करे बर बाबू तीन। अउ मैं नइ जानव, ओकरे तीन शादी करहूं, ओकर तीन नइ करहूं त मैं जहर खा लूहूं। तुमन कुछु करा फिर। अब तोर मुंह जादा चलत रे टूरी, बचपन से पाले पोसे हवन, अइसने बात करबे हमन तीन, छोड़ के चल दूं कहत हस। अउ हमन ला का करे बारे रे, जहर खाए चाहे गू खा, भोसड़ी कहीं के, भाग निकल तुरंत भाग। अवो, ए दे गैस नइ लेते बने, अभी ले दे चूल्हा म बनात हव। अवो टूरी, त तोर बाबू नइ किते तो, खाना कहाँ के लाबो दई? उही ह लाही, ओला बोलबे त। बोले ला लागही वो तुमन ला, ए दे सब घरो घर हो गे हवय गैस, हमरे घर भर नइ होय हवय। अतेक कमात हव तभो ले ए दे चूल्हा म बनवात हवव। ले त तोर कचर कचर ला बंद कर, फिलहाल अभी चूल्हा म बना भात साग ला। तोर डौका घर जाबे तब फिर उहाँ बनाबे गैस में, दिमाग चाटत हस भोसड़ी कहीं के। बने तोरे भलाई बर कहत हंव वो माता राम, मोरे बर चिल्लात हस तेहा। ए दे मेंह शादी होके चल दूहूं, त तिहां बनाबे खाना ला, त तोरे सुहले बर कहत हंव, गैस ले लेते बने कहिके। सुनत हस वो नोनी के दाई? ले बता नोनी के बाबू, का होगे तेला? मैं कहत हंव, ए दे नोनी ह तो बाढ़ गे हवय, ए साल शादी बर बिहा कर देथन। हाँ, बने तो कहत हस नोनी के बाबू, लेकिन ए बने घर देबे भाई, एके झन हमर बेटी हे, बने जाए उहाँ त सुख रहाय। हव रे धोंधो, अब ए शादी करना हे, एकर मतलब कोकरो तीन होय थोड़ी ना कर देबो। ए दे घर दुआर ला देखबो बने, तभे तो देबो। ए टूरी ल का होगे वो, शादी के नाम सुन के मुंह फार के भागत हे। मुंह ला नइ फारे हे निपोर, ए दे लजा के भागत हवय शादी के नाम सुन के। कइसे लजाथे, मोला भी पता हवय। ए टूरी चक्कर चलत तइसे लागत हवय, पता करबे ओ आही त। अरे ओकर मनपसंद के लड़का तीन ही करबो शादी, नहीं तो बाद में हमी मन ला दिक्कत होही। कहूँ ओहा कोनो ल पसंद करत होही, त ओकर घर द्वार बने होही अउ लड़का बने होही, त ओकरे तीन कर देबो रे भाई शादी ला। ले ना, आवन तो दे ओला, ओकर बाद फिर पूछ के बतात हवं। लेकिन एकदम से अचानक से उठ के गे हवय, महू तो लागत चक्कर चलत होही कहिके। आही त पहले दू झापड़ दहां भोसड़ी ला। अरे का होगे बताबे, ए मेर आके नरवा बोहात हच। रोगहा टूरा, तोर मजाक सूझे हवय, मोर घर में शादी के बात करत हवय। मैं ह तोर बता दे हंव, मैं दूसरा टूरा तीन नइ करंव शादी, मैं तोर बिना रहे नइ सकंव। कुछु भी कर, मोला लेके चल, मैं अभी जाहूं तोर तीन। तोर दिमाग खराब होगे का रे? ये फालतू के बिहनिया बिहनिया मजाक मत कर मोर तीन। रोगहा टूरा, मैं ह इहां रोवत धोवत गिरत हपटत तोर तीन मजाक करे बर आहूं? ए सोच रे टूरा, मैं ह तोर तीन शादी करे बर तैयार हंव, नहीं तो करिया कहीं हवच, कोनो कुतिया घलो नइ सूंघय तोला। भइगे, करिया हवंव त का होगे, स्मार्ट घलो तो हवंव। चल, मोला का करे बर हे, अभी भगा के ले जाथंव तोला। फेर मैं कहत हंव, घर में एक बार बता देथन। चल, मैं तोर घर जाहूं, तोर बाबू तीन बात करहूं। हमन दोनों झन मया करथन एक दूसर से, शादी करबोन एक दूसर तीन कहिके। हाँ, तेहा तो तोप चंद हरच रे टूरा। जाबे मोर बाबू ल बोलबे, तहन करा दिही तोर शादी मोर तीन। ओहा बड़ आ हे, शादी के बात करे बर जाहूं कहत हे। कुलम चार डंडा पड़ही त भागबे कति बर पता नइ चलही। अरे सारा धोंधो कहीं के, कहूं तोर बाबू मना करही, त मैं बाहर निकल जाहूं चुपचाप। फेर तेहा पीछू पीछू आबे, फेर तुरंत भाग जाबो। ले त मैं जावत हवं घर, एक आध घंटा बाद आबे मोर बाबू तीन बात करबे। अउ सोच ले रहा, नइ आबे त फेर थाना में जाके तोर नाम से रिपोर्ट लिखा देहां। मोला ये बता रे नकटी कहीं के, शादी के नाम सुने हस पल्ला भागे हवस, चक्कर थोड़ी ना चलत कोनो टूरा तीन तोर। हाँ, चलत हवय, मैं ह भाग गे रहे हवं वो, वो टूरा खुदे मना कर दिस हवय, जा आवत हंव तोर बाबू तीन बात करहूं कहिके। मारहूं रहापट में जग ले आंखी बढ़ही रे भोसड़ी कहीं के। अउ का कहत हस तेहा, होश में हवस? अतेक हिम्मत होगे हे तोर, भाग गे रहेंव कहत हस, उही कोती नइ रहितेस का, हुरकाय बर आ हवस, नकटी कहीं, शरम तको नइ आवत तोला। एमा का शरम वाली बात हे वो? अपन मर्जी से करबो शादी। तुमन कोकरो तीन कर दू शादी, थोड़ी ना करबो हम। हाँ, हमू मन ह कोनो जोर जबरदस्ती नइ करेन। फेर ए दे बताबे तभे तो करबो कि अपन मर्जी से भाग जाबे। ए दे नाक ला कटाए बर तुले हवच, नकटी कहीं के। ले त ओ टूरा आवत होही बात करे बर बाबू तीन। अउ मैं नइ जानव, ओकरे तीन शादी करहूं, ओकर तीन नइ करहूं त मैं जहर खा लूहूं। तुमन कुछु करा फिर। अब तोर मुंह जादा चलत रे टूरी, बचपन से पाले पोसे हवन, अइसने बात करबे हमन मन तीन, छोड़ के चल दूं कहत हस। अउ हमन ला का करे बारे रे, जहर खाए चाहे गू खा, भोसड़ी कहीं के, भाग निकल तुरंत भाग।